Namaste, devotees. This Friday is a very rare and powerful Friday because today two very powerful yogas named Siddhi Yoga and Vyatipata Yogas have come together. Hence, I am chanting a very powerful Goddess Lakshmi mantra. By listening to this powerful mantra with devotion today for complete 108 times, the devotee will attract prosperity and abundant wealth. Poverty will be removed and success will be obtained. Before listening to the mantra, if you are new to the channel, subscribe the channel, press the nearby bell icon and select all options. Also comment as Om Shri Mahalakshmiye Namaha. भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी
भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी
भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी
भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी
भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी
भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी भयं हरतु भक्तानां भवबन्धं विमुञ्चतु हरिप्रियं हरिरामा जयङ्करी महोदरी